दालाल पड़ा 13, बुधिया सेवन स्टार 4। बस बस लोग ते जाओ चैन लेता वाले फेल में ना वाके तो भारी है घर पर কতটা মোবাইল রে খেলার ফলাফল দালাল পাড়া 18 বুধিয়া সেভেন স্টার 4। সুপার ট্যাকল ধরতে পারলে 2 পয়েন্ট। খেলার সময় আর মাত্র 1 মিনিট।
पहले देख रहे हैं केरे परी करो जब नहीं मुदा सेड आओ मैं बाल कलर